अञा कोन्हे आयो पाणी जो टाइम भी थिया यार आहे काॾे अदा मूंखे अदा जी सम्झ कोन्हे पई अलाए काथी गुम परेशान कंहिंजे इंतज़ार में बीठो आहियां अदा काॾे वई मां तुंहिंजो इंतज़ार करे करे थकिजी पियो आहियां अॼु पाणी बि वहणो पाणी तूं काॾे वई दुकान त वारो पाणी विसरी वियो हुअसि थोरो इन दुकान ते कमकार हुयो घर जो थोरो वखर वठणो इन करे यार थोरी देरि थी वई त पोइ बीठो छा थो करी अदा हल त हलूं हल हल अॻे ई देरि थी वई आहे खण कोन पानी इन बार में बिस्मिल्लाह है करे खोलेस पानी हां अगे देख लिया फसल पे तो सुके तू वाला इनका घर में गुम्मा बस वाला तुझ इश्क लगा ने इश्क में वो मानी जे कड्डा मत कर आइयो तो आए एक यार बार दई हमें पानी स्पीड ना आला दई सही है मत कर बोले लगी रहो इन बारे में पानी खाई दो ना अदा तू हाणे हीअं कर वञ मथां पाण वारे पाणी जो चकर ॾेई आ मथां असांजे वारे जो पाणी वरी इहो शेरू हूंदो हुजे हा मां वञा थो पाणी ते कोडर खणी वञा या ईअं हथी खाली वञा अड़े वाता तूं बि को आई सफ़ा बादशाह माण्हू कोडर खां सवाइ काई पाणी भरायो सॼी उमिरि बकरियूं चारी अथई आहे पाणी कॾहिं कोन भरायो अथई वञ हाणे वञ कोडर खणी वञ ऐं पाणीअ वञ चकर ॾेई आ ऐं हा तूं वञ मथे चकर ॾेई आ त मां वरी तुंहिंजे लाइ घरां मानी खणी थो अचां तूं वञ घरां मानी खणी आ ऐं मथां मां चकर ॾेई थो अचां बुख जी बासा वठां
इहा मचाल जो पानी मुझो खोले आ इनी मखण के मां जिंदा न छडीनु हल त हलो यही दई मखण जे जबल तुझो पानी खोलियो हां ये जबल जे जो पानी खोलियो इनी को कई पासो के जबला यही दई मखण खबे खणी हले पारे वडे भा दिलदार दे मखण तुझी इहा वडा जो पानी खोलियो अॼु तोखे मारी के तह तह खां विना छड़ी तो मस्तियों करें समझदार है ये जो मास्टर तू सार इन्हें के पो मार तू अच्छा ठारे वनी है जी बाय मार तो के जी खबर बजी इंदी मखना पराओ पानी क्या खोल बोआ तू जबल अज आडो पे करी मां पांजे हक ते आया हक ते जालिम एतरो जुल्म कर जो सुभाणे तू बर्दाश्त करे सगी खामोश कमीना तू बकवास करी अदो जबल वयो हो पानी खोलण वन्यास दिसांस सही को एडी देर छो कई थी सारा मन अदे दिलदार के वठी आसाने केस करे रखियो हां हाणे हाणे वन्या तो दिलदार है बुधाए दो जा अरे जबल करे ल्यापो मोकलिया मा हीरे मिलियन कोई हल त हलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम अदा मुखे जे की घुराए दे अदा इने मस्जिद तो बेहोश लगो पियो कंदर वन भला हाथ में पानी खणिया हिते ते जंगल में न खाणो न
कमीनो मूंखे आज़ाद जो त बहितर आहे न त तव्हां मां हिकु बि ज़िंदा न रहंदो सुठो अथई त दिलदार मूंखे मारे छॾ जेकॾहिं मां बची वियुसि नी तव्हांखे हिकु बि मां ज़िंदा न छॾींदुसि न छॾींदुसि मरण लाइ तयार थी वञ